भाई जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। बड़ी आशा से बड़ी विश्वास से हम रउआ दुआर पर आइल बनी। का समाचार? रउआ सुनब तो मन खुश हो जाई। हाँ सब कहल जा। अरे रउआ लड़कवा खातिर आइल बनी हम। अब लड़का के हाँ हित लो आइल बा। आई बोलो हाँ बबुआ बिना छिलल इतना कुर्सी में लिया तो बाबू लो बबुआ लोग आई बा। हाँ ली ए महाराज साचो और बेटा बिना छिलले बारे सका जी। काहे की? ए महाराज आई कुर्सी पर तख्ता आइल ही नहीं के। अरे देखी रहुआ जानत अतना ने में खटमल पड़ल रहे सो कि सारी तख्ता उगरवा देले बानी। पुलिस पर हाँ। अच्छा ठीक को तनी बैठ दी पहले हमरा के। बबुआ ढीकल चाह बनवा बिना गरम पानी के। ए महाराज एक बार कहनी बबुआ छिलल कुर्सी ले आ बबुआ धीकल चाय बनवा चाय से राइल होला। अरे बबुआ नहीं खा जाना चाय के बारे में। हमनी के स्पेशल खानदानी चाय होला। हमरा हित पहुंच जब तो हमनी के चाय बनला एक पहले कोई आँच ना फुकाए। ई तो बात रहुआ ठीक कह तनी। रहुआ खानदान के बारे में हम बड़ी पता लगौले बनी। जानता नहीं? हाँ बेजौले हम रहुआ दुआर पर आइल बनी। ए महाराज हाँ रहुआ खानदान के नाम सुन के हम आइल बनी। कहाँ से आइल बनी? तिरहुत से। रहुआ खानदान के तो जोड़े नहीं के पता हमरा लागल बा। अरे हमार खानदान इतना बढ़ल चढ़ल हो कि साल भर पर हमनी का अगुआ होते रहेला। साल भर हाँ एको साल फैला होला। अब अबुआ हाँ रो ना विश्वास होके सुधा के नाश्ता के जीवा देख। बाप रे बाप ई तो नाश्ता के पैकेट देख के बुझी जे हमार हालत खराब बा। और हालत खराब बा। आधा अगुआ के हाथ बैठे लगे लगा जीवा देख के। अच्छा ये सब छोड़ी लड़का के बारे में कुछ बताई। लड़का तो भाई का कहे जा 100 में एक बा। लड़का हाँ तो शादी ब्याह ऐसो होई न ओकर। काहे ना होई? हैं कतना लड़की वाला वैसे टारत गईनी लेकिन अब की रहुआ देवा से आइल बानी तिरहू से। अब बड़ा भाग से हमारा द्वार पर आइल बानी तो हम तो चाहे पे रहुआ पसंद करी पहले लड़का तो बातचीत हुई। लड़का के नाम का हो? अरे हमरा 3 गो लड़का बारह सौ। तीनों के नाम बताई। बड़का के जो बियाह करे के ओकर नाम हो छिलल। ओ रउआ बड़का बेटा के छील हाँ आ छोटकू के ओकरा से जो छोट बकर ना हो बिना छिलल आ ओकरा से छोट बकर ना हो छिलल। हाँ जी तई लड़का के नाम धइले बानी छीलल बिना छीलल लीलल। ई काहे नाम धदेनी महाराज? नहीं जानो ना जो बड़का बा छिलल हाँ जब ओकर जन्म भई हाँ तो का मुड़ी में रोआ कम भई। जनमवे का बेरा जन्मवे के बेला साफ रुआ ना रहे बहुत कम। यही से ओकर नाम ना तो को मुड़ी छिलवा देनी। रउआ। हाँ अब गांव भर के लोग ओकरा के भैया हाथ जनम लेलक तई हाँ ओकर मुड़ी छिलवा दे छिलवा देनी तो ओकर नाम धदेनी छिलल। छीलल। ठीक ठीक ओकरा साल भर के बाद एक और जन्म हो गई ओकर का नाम धइली बिना छिलल। तो एकर मतलब एकरा में पूरा केस जमल रहे धर देहे कैसे रहे ऐसे को नाम धर देनी बिना छिलल। अच्छा ये सब छोड़ी हाँ लड़का के तनी बोलाई अपना बेटा के छीलन के। अच्छा बोलाए के पहले बताइए रउआ कौन ब्यानर है? बात महाराज अभी ले रउआ हतना हो गई सब कुछ बाकी बा। जो रउआ बेआदर बानी तो हम बानी ना कहीं कहीं वो पारा जातो पात बदल के ढुक जाला तो दहेज देवे के डरी। ना ना महाराज वही में कहे हाँ बेटा के हम है 3 कुड़ी 15 5 वाला जो रउआ है 3 कोई 15 पा। रउआ तो देवता हुए हुए। ना हमार तो छान बार चुट खिंचावा। लड़का बोलाई राशि एके बा। ए बउआ छिलल प्रणाम कर। खुश रह बैठो। तार अगुआ आइल बा लोग बियाह कर दी कर दिया। लड़की निमन चाहिए और कुछ लेबे
अंगूठी और कुछ लेबे टिकरी और कुछ मांगबा गाड़ियों लेबे यदि लड़का के मांग बैठ सब पसंद बा रहुआ कर मांग लड़का में का पूछे के बा लाखों में एक बा लड़का के का पूछे के बा अरे लड़की के भाग जाओ लड़का तो एकदम कोपर हो जो तरह न डिग्री ले ले बा महीने महीने के इम्तहान आ कबही कौनो स्कूल छोड़ के कौनो स्कूल में चल जाला अच्छा ये बताई छीलो लड़ाऊ कहाँ ले पढ़ल बाड़े एमए उमे पास हुआ ओ एमे उमे ही पास हूँ हाँ आ बिना छीलल ई माटी में फेल हुआ माने मैट्रिक में फेल हो गई फेल हो गई है ओ ना मैट्रिक के परीक्षा ही दिले रहल बिना छील हाँ आ लीलल लीडर तो पढ़ाई के में सतवा पास करके नौकरी में चल गई ओ हो 7वां पास करके ई नौकरी में चल गई है हाँ ए महाराज लड़का ठीक बा लड़का सब कुछ ठीक बा हाँ हाँ लड़का के बारे में सोचा ही के निकले हुए दहेज के बारे में बताई तो हे तो हमारे देखी घर देख ली पहले है अरे घर तो घरे बा देखी ये घर के का पूछले बानी महाराज एको गो बुनी बाहर ना जात होई तो हमनी के ऊपर आदमी नहीं कि हमनी के अपन पानी दूसरा के दुआरी पर गिराई हमार पानी भीतरे रहेला ये तो बात जायज कहता नहीं रहुआ एगो पानी हमार बाहर ना जाए और कुछ देखे और देखी छाए बहे राखी जो घाम आवेला एको गो लड़का दुआर पर ना सुतल रहे सब बहेरा के नीचे रह जाता आ मोटा मोटा के रहेलता हो गई बारे तनी नाम का पूछा बबुआ था हमरा हाँ बड़का से कि छोटका से मार्का से जौना पूछी के दिया। ठीठे पूछी का नाम हो राहु इनका नाम है छीलो जी बाबूजी का क्या नाम हो तो हमरा के बताओ तो बाबू ये हमरा वो भाई बानी 3 भाई कहता 3 तो उ तो बताइए देले बानी छीलल बे छीलल एगो लीलो और कुछ पूछे पूछे ममहर कहाँ हो कहता केरा जाबो बनवनिया थाना सब ठीक बा रोकी तन चाल कली बबुआ सब ठीक बा ये लड़का हुआ ये कहाँ है? हाँ अच्छा तोहरो कुछ पूछे के बता पूछो अच्छा अपन नाम पोथी पत्र पर लिख के दे। अरे यहाँ के पोस्टर ना भाई के हमें रहू नहीं जानो ना बड़ लड़का हुआ लड़की के भाई हाँ तो सब चलाने आज बनी हाँ हाँ हमारा अच्छा पूछी रहुआ जी तो पूछे बाबूजी तो अच्छा पढ़ल लिखल बानी कौना क्लास में? अच्छा 10वां पास बानी। ये मैं पास हूँ इंटर उंटर सब ढा देले बानी। इंटर पास बानी। ठीक ठाक बा लड़का हाँ बाबूजी देखी अब रहुआ सब ठीक बा हाँ सब कुछ हो गई महाराज हाँ रुपया बोली रुपया हमें के तो पोस्ट होने को हुआ रहे हाँ एगो मोटरसाइकिल एगो सिकड़ी एगो अंगूठी और 75 लाख रुपया तय रहे 9 गो 9 गो राहुल का सकान बा रुपया में से कुछ कम कर दी रुपया में को हमरा बारात से मांगी बा बारात नहीं हो जाई तो 3.5 लाख से ऊपर बरतिया हुई सब बबुआ जी सब सामान दे दिया हाँ हाँ रुपया 7500 दे दिया हाँ 75 सा लाख वाला बात इनका के हटा दिया जीरो हटा दी। हाँ तो इनका से कहा जे जीरो हटा दिया 7500 रुपया लेकर रहुआ मांगे रहुआ से कहतनी बाबूजी कि रहुआ 75 में मान जाए। 1 रुपया कम मत करे रहुआ 1 रुपया दहेज में रहुआ कम मत करे ये बाबूजी 7500 यहाँ 75 लाख ना 7500 शादी ना होई छोड़ दिए शादी ना अरे होई हमारी के बारात में तो 75 लाख के खाली कपड़ा लता गहना गुड़िया लागेला तू 75 तक ले 7500 अतना को इतना को को। हाथ नहीं
बताओ हो एकरा के पढ़ावे में हमरा लागल बा 1,48,000। ए महाराज ई सब बात थोड़ी हाँ। रउआ रुपया के कमी नहीं के आ रउआ महाराजा आदमी थोड़ी राउर 3-3 गो बेटा बा। ए बाबूजी अभी भैया के उम्र नहीं के बल शादी करे के इतना कम पैसा में शादी कर जाई राय दिन ना शादी होई। लड़का हमर किसी आइल बारे तो अच्छा गर्जियो रउआ नु बानी रउआ मनाई आ हे गरीब के उधार एगो करी हाथ जोड़ बाबा का गोर पगी। हाँ बाबा उबार करी। अच्छा लड़का खानदान हमार तो देखिए ले लो हां हमरा जमीन के बारे में जानता लो और जानता नहीं उ सब छोड़ी और जगह जमीन पूछे के नहीं के। रउआ कौन लड़की में दिक्कत लड़का तो जाई बारो में गांव भर आई देखे रउआ लड़की में कोनो कमी नहीं खेलू। सब ठीक बा हाँ लड़की में एकेगो कमी बा का एकर बहिन आन्हरी हो लेकर बहिन आना रहियो तो हाँ, रउआ यहाँ तो के बेटा बेटी। बहुक बा। कट जब लड़की आना तो हमरो बेटा बनल बियाह में कोनो दिक्कत नहीं।